ये पान के मजा। फाइनली संगवारी पहुंच गए हमन हा, और ये सामने ही पंडाल दिखत हे गजेंद्र साहू सर जी घर के। मोर कका के घर में शादी हे तो दुकान 1 से 4 तक बंद रही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त कैसे हो आप मन? आशा है आप सब झन स्वस्थ और मस्त हो संगवारी हो। आज के मोर नए ब्लॉग में आप सब झन के दिल से स्वागत है। तो संगवारी हो, आज हमन निकल गए हन। आज हमर एक दोस्त के शादी है, ओकर बहन के, तो वहाँ जात हन सीधा राजनांदगांव। तो घर के पास में संगवारी हो डीजे वीजे चलत रहिसे, शादी होत रहिसे, और एकर वजह से मैं घर में नहीं बना पाया हूँ संगवारी हो। तो ये जगह खड़े हो हन आधा बीच में, हमन हा तोर का बोलथे कल पड़की भाट कथे गाँव, ते गाँव मेर खड़े हन एदे, और वो कना एदे रास्ता में हवन, और ये मोर सन में जावत हे एदे, और वो गोविंद सर हरे, और ये मनोहर सर है, एदे गोविंद सर, और ये मनोहर सर है, और ये ममता साहू हरे, ये नाम ला देख ले, नाम नाम के चिल्लात हे। तो हमन चार झन जात हन संगवारी हो, और जेकर कन जात हन वो हमर नेटवर्क मार्केटिंग के गुरु हरे, गजेंद्र साहू नाम हरे। वो ह राजनांदगांव के 10 किलोमीटर के ही पार रथे सुरगी गांव में। तो ओकर बहन के शादी है, तो वहाँ जात हन, और हमर नेटवर्क मार्केटिंग कंपनी में काम करत रहेन, ओमे हमर गुरु हरे। तो ओकर शादी में जात हन हमन ह, और चार झन हन। तो संगवारी हो, आज के ब्लॉग में बने रहू। अगर अच्छा लगही ब्लॉग तो लाइक कर दो, मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो। अगर बेल आइकन ला नहीं दबाहू तो बेल के आइकन ला दबा दो, और आप मन ला सबसे पहले मोर वीडियो जा सके। तो चलथन संगवारी हो सीधा वहीं शादी में, और आप मन ब्लॉग में बने रहो। तो मिलथन शादी में सीधा। तो संगवारी हो, रास्ता में हमन हा पान बनाए रहेन, कोनो कर रुक के खाबो ऐसे कहिके, तो ये पान ला घेर के देना था। ये हाथ में कैसे निकल, तो ये पान के मजा अब्बड़ दिन में खाए ल मिलथे संगवारी हो, रोज तो नहीं खान, कभी कभार रहथे, गाँव गाँव तरी जात अच्छा। नॉर्मल है ओकरो हम मीठा मसाला। तो ये पान के मजा। तो चलो संगवारी हो, सीधा चलथन। हमर सीनियर घर शादी के कार्यक्रम है ओकर बहन के, तो चलथन वहीं, फिर आप मन ला दिखाबो। तो कैसे लगिस मनोहर सर पान हा? मनोहर सर गोठिया नहीं सकत हे। कैसे लगिस मैडम? बहुत ही जबरदस्त, मजा आ गया। मजा आ गया कथे संगवारी हो। तो चलो चलथन सीधा शादी में, तब फिर वो पार के कार्यक्रम ला देखबो। तो हमन निकल गेन संगवारी हो राजनांदगांव जाए बर शादी में। तो चलो फिर सफर के मजा लेथन। तो ये बस ये दे पहुंची गेन संगवारी हो, देख सकते हो आप मन हा। और ये जस्ट लगभग यहाँ से आधा एक पौन किलोमीटर दूर है, इधर सीधा जाबो ते। तो चलो सीधा घरे में जाके फिर आप मन ला दिखाथन। और मैं हा ये गोविंद सर के गाड़ी में आ हूँ, और मनोहर सर और ममता ओकर रुके हैं, और ये गोविंद सर के गाड़ी में हमन आगे आ गए हैं। तो बस यहाँ से मात्र आधा किलोमीटर दूर है, चलथन सीधा और दिखाथन आप मन ला। तो फाइनली संगवारी हो, हमन हा सुरगी पहुँच गेन एदे। और यहाँ पर पूछथन कोई ला गजेंद्र साहू सर जी के घर कदे कन हे ऐसे करके, और यहीं पर आसपास बताए रहिस हे, तो पता करथन, ओकर बाद फिर सीधा चलबो। तो फाइनली संगवारी हो, हमन ला घर के पता चल गे और ये देख सकथो, ये सामने ही दिखत हे और ओकर पंडाल सीधा। तो ये हमर मनोहर साहू और ये गोविंद सर, ये ममता मैम, तो चारों झन हमन आगे बढ़त हन। और यहाँ पर शानदार लिखा है, हिरवानी परिवार आपका हार्दिक स्वागत करता है। तो ये सीधा हम पंडाल के अंदर ही घुसत हन और यहाँ से थोड़ा दूर है सर के घर हा। तो ये फाइनली हम सर के घर के पास बिल्कुल पहुँच ही चुके हन। और ममता मैम, गोविंद साहू, गोविंद सर जी गाड़ी में कुछ रखत हे और ये मनोहर सर जी मोर साथ में चलत हे। तो ये हमर पास में ये गजेंद्र सर जी पहुँच गए। ये वाइट टी शर्ट पहने हे, ये गजेंद्र साहू सर जी हरे और एकर बहन के ही शादी होत हे। तो एकर बहन के ही शादी में हमन आ हन रिसेप्शन में, मतलब शादी में। तो ये सीधा घरे तरफ चलो बोलत हे, तो घरे तरफ बैठथन, फिर नाश्ता वगैरह, पानी वगैरह पी लो, ओकर बाद फिर देखो कार्यक्रम ला ऐसे करके। तो ये अपन ये अंदर आ चुके हैं संगवारी हो, और ये देख सकते हो गोविंद सर और ये हमर गजेंद्र सर भी आ गए, थोड़ा से व्यस्त रहिस इधर उधर। अब ये नाश्ता भी मंगवा लिस, तो चलो नाश्ता वगैरह कर लेथन, पानी वगैरह पी लेथन, ओकर बाद फिर हमर गजेंद्र साहू सर जी से थोड़ा दुख सुख के बात करबो, कैसे है, का है, है ना, किस टाइप से कार्यक्रम है। तो इतना बिजी शेड्यूल में भी गजेंद्र सर जी हमला समय दिस हे और ये ओकर यहाँ के मिसेस पानी लेके आए हैं। तो इतना बिजी शेड्यूल में भी सर हमला बिल्कुल समय दिस भाई, हमर सन में बात करे, बहुत अच्छा लगिस हमला। इतना दूर से हम गे रहेन तो बहुत बढ़िया लगिस कि हमर से कम से कम 5 मिनट बैठिस हे सर, हमर सन में बात करिस हे, बहुत अच्छा लगिस हे। और वैसे भी गजेंद्र सर जी के जो व्यवहार है वो बहुत अच्छा है। तो संगवारी हो, मैं वॉइस ओवर एकर वजह से करत हूँ कि वहाँ पूरा शादी के कार्यक्रम है, गाना वगैरह बजत है, तो कॉपीराइट म्यूजिक आ जाथे। तो आगे देखथन संगवारी हो। तो ये तरफ खाना वगैरह बनत है संगवारी हो बढ़िया से, और आप देख सकते हो ये बहुत बढ़िया ढंग से एती खाना वाना का भी खावत है कुछ कुछ लोग मन ह। बढ़िया से मस्त खाना वगैरह बनात है बढ़िया, देख सकते हो ये दे। और थोड़ा आगे चलथन और ये तरफ देखथन तो ये तरफ रिसेप्शन के लिए दे पंडाल वगैरह के तैयारी चलत हे। बहुत बढ़िया ढंग से बनात हे और अभी पानी वगैरह गिरी रही संगवारी हो, तो थोड़ा से अस्त व्यस्त हो चुके हे। और ये देख सकते हो, यहाँ पर होही संगवारी हो रिसेप्शन, वो सामने स्टेज है और जस्ट बाजू में ही डीजे के सेटअप है। तो इतना ज़बरदस्त तरीका से बनाए हे। और ये हमर दू झन जय वीरू के जोड़ी जावत हे। और यहाँ पर संगवारी हो, एक बहुत ही ज़बरदस्त इंटरेस्टिंग बात लिखे हे। ये तरफ हमन घूमे ला आए रहेन, तो एल देख परेंव, मोर कका के घर में शादी हे, तो दुकान 1 से 4 तक बंद रही। तो ये मज़ेदार कॉमेडी टाइप के बहुत ज़बरदस्त तरीके से ये सुरगी में लिखा है दुकान में। तो संगवारी हो, अभी बारात आए में थोड़ा लेट है, तो हमन यही तरफ टहलत हन। और संगवारी हो, बारात तो शाम को ही आही, तो हमन जल्दी खा के जल्दी निकलबो, काबर के धमतरी यहाँ से 80 किलोमीटर दूर है। तो चलो चलथन, सीधा खाना वाना खाबो और फिर आगे तरफ निकलबो। तो संगवारी हो, हमन खाना वाना खाए बर बैठे हन ये दे, तो जल्दी से खाना वाना खाथन और ओकर बाद फिर जल्दी से निकलबो संगवारी हो, काबर कि शाम के मौसम खराब हो जाथे। तो फाइनली संगवारी हो, हमन गजेंद्र सर ला बोल चुके हन घर जाथन ऐसे करके, तो ये मोला कपड़ा वगैरह, मिठाई वगैरह धरा दिस हे, मतलब लाड़ू मिक्सचर वगैरह। और ये हमर ममता मैम ला भी ये दे साड़ी दे हे, तो एकर साड़ी देख सकथो, बहुत अच्छा लगत हे ये दे, बहुत अच्छा दे हे। अउ एती मनोहर सर ला भी दे हे, तो वो दे धर के निकलत हे वो ह सामने तरफ। तो चलो संगवारी हो, सीधा घर पहुँचथन और यहाँ का का और कुछ कुछ होइस जेला आप मन ला नहीं देखा पाए, ओला फिर घर पहुँच के बात करथन। तो चलो संगवारी हो, सीधा घर चलथन। फाइनली संगवारी हो, घर पहुंच गेन। एदे लगभग 80 किलोमीटर दूर रहिस हे यहाँ से, धमतरी से। तो अभी घर पहुँचे हन ये दे, अउ वहाँ ले लाड़ू वगैरह ला रहे हों, तेला गुड़िया पकड़े हे दे, खावत हे। दू ठन ला खा डरिस, अउ के ठन बाचे हे ते। तो अभी घर पहुँचे हन संगवारी हो। तो आज के ब्लॉग ला यहीं पर रोकथन संगवारी हो। और आज के ब्लॉग अगर आप मन ला अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक कर दो, और चैनल में अगर नए हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो और बेल आइकन ला ऑल पर सेट करके रखो संगवारी हो, काबर कि मोर जो नया वीडियो मैं डालहूँ तो आप ला नोटिफिकेशन सबसे पहली मिल सके। तो मिलथन संगवारी हो नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।